রাতে ব্লগটা করেছি, তাও একটু মিস্টেক আছে। वेलकम गाइस, आपको सिनेमैटिक शॉट अच्छा लगा तो इस बात पे लाइक करना और चैनल को सब्सक्राइब करना। अभी बज रहे सुबह के 6 बजे। Living life for just one night, no looking back. 'Cause tonight will make it right. Can't this feeling getting hot? Can't this feeling getting hot? बाइक तो थोड़ा सा भूखा है, चलो फ्यूलिंग कर लेते हैं। चलो फ्यूलिंग तो हो गया है, चलते हैं मंजिल पे। हम लोग आ चुके हैं आजाद पेट्रोल पंप पे। कोई तो बाइकर तो है नहीं। चलो खाना वाना तो खा लिया हमने। सुपर बैग तो आया नहीं, एक ये दो आया है, सीवियर 5 ब्लेड एंड हायाबुसा। नई जगह पे जा रहा हूँ, चलो देखते हैं कैसे लगता है। आप लोगों को कमेंट करके बताना। Take a chance. Live your life for just one night. दिस इज लोकेशन।
nice location and very beautiful place. Keep this feeling getting high. Keep this feeling getting high. वीडियो अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट जरूर करना, चैनल को सब्सक्राइब जरूर करना। বাংলায় বলছি প্লিজ প্লিজ লাইক করবে অ্যান্ড চ্যানেলটাকে সাবস্ক্রাইব করবে। একটা মিস্টেক হয়ে গেছে, কী করবো, করার নেই।